भैया हम छोटू चिंगारी आप सब तमाम श्रोतागण लोग के गोड़ छू कर प्रणाम करतानी। जैसे आप लोग हमार सब गाना के आशीर्वाद प्यार देली है, वही आशीर्वाद प्यार के भरोसा पर हम एगो नया गाना नया रंग में आप लोगों के सामने प्रस्तुत करतानी। जौना के रिकॉर्डिंग नैना स्टूडियो पटना में भइल बा। जौना के म्यूजिक डायरेक्टर सूर्या जी बाड़न। जौना के प्रस्तुति एन म्यूजिक के द्वारा आप सबके बीच में होता। तो हम आशा और विश्वास करतानी कि वही आशीर्वाद प्यार हमरा के दिहब जा, जौना आशीर्वाद प्यार हमरा के सब एल्बम के द्वारा मिलल बा। तुहरा